ज्वजलपा। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थ्व ज्याझ्वः सदां थ्व हे इलय् न्ह्याइगु छिकपिन्सं वाःचाय्कादिसँ। अले थुके थीथी कलाकार, थीथी व्यक्तित्व, थीथी हनेबहःपिं व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यायेगु थ्व ज्याझ्वः खः। थ्व हे झ्वलय् थौं नं छम्ह झी पाहां दी। गुम्ह पाहां नेपाल भाषाया संगीत ख्यलय् आपालं ल्वकंह्वाः, लिसें वय्कःया खस भाषाय् नं उकथं थीथी म्ये दुथ्याःगु दु, ल्वकंह्वाःगु दु। तर वय्कः छम्ह धायेगु खःसा छम्ह तबला वादक कथं वय्कः न्ह्यःने झायादीम्ह खः। लिसें थौंकन्हय् छम्ह वय्कः वरिष्ठ तबला वादक, छम्ह वरिष्ठ संगीतकार, लिसें वय्कः रेडियो नेपालस गुम्ह अन झी नेवाःत थ्यनी धइगु भचा म्हगस जुइ, तर अन रेडियो नेपालस वय्कः छम्ह संगीत शाखा छम्ह प्रमुख जुयाः ज्या यानाच्वनादीम्ह वय्कः व्यक्तित्व खः। वय्कःयात हनाबना कथं, वय्कःयात सम्मान कथं झीसं थन सःता तयागु जुजुल। वय्कः भाजु खः, भाजु मनराजा नकःमि। छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौंकन्हय् थ्व झी संसारय् चाहिँ थुगु दक्वसित ख्यानाच्वंगु ल्वय् कोरोना भाइरस। सायद छिसं नं वाःचाः, झी सकसिनं वाःचाः, छिसं नं वाःचाःगु जुल। थ्व रोगया बारे छिसं गुकथं सतर्क नालादी, गुकथं थुके सचेत जुयादी? थ्व विषयलय् छकू छु धाये मास्ति वः धाःसा, कोरोना भाइरस छगू देश जक मखु, थ्व ला विश्वयात हे ला तसकं च्यालेन्जिङ रूपं एकदम विश्वयात हे दुःखया जुयाच्वंगु दु। छगू देशयात जूसा मेगु देशं ग्वाहालि याइ। छगू देशयात नये मखंसा मेगु देशं ग्वाहालि याइ। तर विश्वयात थ्व एकदम व भाइरसं आक्रमण यानाच्वंगु, एकदम दुःख बियाच्वंगु इलय् जितः छु धाये मास्ति वः धाःसा वैज्ञानिक र विकास डेभलप झन झनै वलिसे छगू छगू मेगु मेगु हानं च्यालेन्जिङ छगू छगू वइ। विकास वलिसे विनाश पिहां वल। च्यालेन्जिङ थ्व धइगु ला तःधंगु हे छगू, छथाय् भ्वखाय् जक ब्वःसां छथाय् जक ब्वइ, मखु ला। आः थ्व धइगु चिज ला विश्वयात थ्व किसिमं तसकं दुःखया खँ खः। तर अय्‌नं सां जितः छु धाये मास्ति वः धाःसा झीगु देश, थ्व देव देवता दुगु देश र भगवान बुद्ध जन्म जूगु देश, भगवान बुद्ध जन्म जूगु देश, मखु ला। अले उके यक्व यक्व देवी देवता नं दु। झी हरेक बही बहालय्, हरेक मठ मन्दिरय् न्हियान्हिथं पुजा यानाच्वंपिं, झीसं मस्यूपिं अज्ञातपिं यक्वस्यां नं न्हियान्हिथं हे अय् पुजा यानाच्वं। थन अनेक देवी देवता दु। व हिसाबय् झीगु नेपाल जक मखुसेंलि, झीत जक मखुसेंलि, विश्वयात हे याकनं रक्षा यायेमा। जिं थ्व छगू प्रार्थना याना। अले झीथाय् चाहिँ थ्व झी देवी देवतापिन्सं, मखु ला, जस्तो पशुपतिनाथ धाये, झी भगवान बुद्ध धाये, या मेमेगु हरेक देवता यक्व दुगुलिं झीत पक्का नं रक्षा याइगु चाहिँ, रक्षा यायेमा धइगु चाहिँ जिं चाहिँ कामना यानाच्वना। अवश्य, छिगु तसकं बांलाःगु बिचाः गु स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं नं नाला काइ। लिसें उकथं भगवानं झीत स्वयादी भलसा काये। तर झी स्वयाच्वंपिं भाजु मय्जुपिन्त छगू छु धाये धाःसा, अवश्य नं कि थ्व गु ल्वय् खना ग्याये ला माः। तर ग्यात धायेवं झी थ्व गु बजारय् थौंकन्हय् छगू हाकु बजार जुयाच्वंगु दु, कालो बजार जुयाच्वंगु दु। वय्कःपिन्त छगू सचेत यायेगु ज्या नेपाल सरकारं नं यायेमाः, वय्कःपिन्त ज्वनेमाः। छाय्कि गु झीत माःगु मास्कत थौंकन्हय् अप्वः धिपुलाः न्यायेमाःगु दु। न्यंदु अनुसार वासः नं थौंकन्हय् कालो बजार जुल धकाः धाःगु न्यंदु। उकथं लागि नेपाल सरकारं वाःचाय्कादीत इनाप यानाच्वना। आः झी संगीतपाखे छकः वये, छि संगीतय् उकथं लोकंह्वाःम्ह व्यक्तित्व जुयादी। छिगु नां छगू न्ह्याइपुसे गु मनराजा। तसकं थ्व नां गुकथं जुल थें? थ्व नांया नं छगू रहस्य दु। जिमि मांनं जितः कनातःगु दु कि जिमि मांया न्हापा स्वम्ह मस्त। स्वम्ह मस्त चाहिँ गुन्हु गुन्हु पाक्क न्हापा तःकःयागु दु। आः जस्तो कोरोना भाइरस धाये थें तुं, व टाइमय् हरेक हरेक टाइमय् छगू छगू वइगु जुयाच्वन खनी, छगू ल्वय् वइगु जुयाच्वन खनी। व टाइमय् चाहिँ नेपाली बिफर धाइ, झी तःकः धाइ। अय् व तःकःया नं चाहिँ जिमि स्वम्ह निम्ह दाजु, अले छम्ह तता चाहिँ गुन्हु गुन्हु पाक्क हे मरु हं। अले जिमि तःधिम्ह तता चाहिँ आः दनि। अले वयां क्वपिं स्वम्ह गुन्हु गुन्हु पाक्क मरु। अले मरुयालि, अले मेम्ह छम्ह नं तता जन्म जुल। व धुंकाः जि जन्म जूबलय् अले निम्ह म्ह्याय् द्वः जुल। अले जि जन्म जुइवं मांनं चाहिँ मन त वःम्ह खः धयाः मनया राजा धकाः, मनराजा धकाः नां तःगु जुयाच्वन। उकथं चाहिँ आः मनराजा नां लोकंह्वानाच्वंगु दु। धात्थें छिगु जन्मस्थान धाःसा बूगु थाय् बलम्बु। जि बलम्बु लाछि। तर अन चाहिँ थ्व झी थ्व आः स्वनिगः धाःसा झी न्ह्याम्ह छगू आः खय्‌त यक्व तापाः ला मखु। तर अथे खःसां नं झी आः येँ धकाः धाइ, आः यक्व नाप नापं ला तापाः मखु। तर अथे खःसां छिगु नेपाल भाषा ख्यलय् या खस भाषा ख्यलय् छि थ्व संगीत ख्यलय् गुकथं दुहां झायागु खः? येँ आः जक लिक्क लाःगु थें च्वं। व टाइमय् झीसं तक स्ट्रगल यानाबलय् तक हे नं येँ धइगु तापाः नि। येँ वनेगु धइगु चिज हे थाकु। हला। ताकि येँ छकः वये दत कि मतलब खुसी जुइगु का। जिमि मचा मचाबलय् नं नि। आः जक दक्वसिया छेँय् मोटरसाइकल, साधन दु, हरेक दु, हरेक दु, आः मेगु हे जुल। आः जि गुकथं वया धायेबलय् जि सुरुइ बानापं स्यना संगीत। अनं लिपा झी रामहरि गुरुं, गुरु नापं सय्‌का। लिपा चाहिँ अले जि गुगु 45 सालपाखे रेडियो नेपाल जोइन याना। जोइन यानालि थःगु स्ट्रगल जिगु तबला वादन नाप नापं, संगीत नाप नापं नं थःगु मेहनत परिश्रम याना यंगु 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 थौं थ्व थासय् दु धायेमाल। तर धायेगु खःसा अब उ इलंनिसें थन तक वःगु छगू छिगु संघर्ष, छगू दुःखया खँ ला दया दु। तर अथे खःसा न्ह्याइपुक गु छिगु लोकं ह्वल छगू मिखाया अजलं धाःगु एल्बम खः। तर अथे खःसा नेपाल भाषाया दकलय् न्हापांगु म्ये संगीत गुपति खः ले सा? नेपाल भाषाय् व बानं च्वयातःगु म्ये गुगु झी मिखाया अजलय् दुथ्याःगु। भुले जुयाः नं छं स्वये मते धाःपति म्ये चाहिँ गौतम दास, गौतम दास मानन्धरं। पुलांगु खँ लुमंकाः छ ख्वये मते धाःपति म्ये। व चाहिँ न्हापां। थ्व दु नि, गथे कि आः छि बाः छम्ह लोकंह्वाःम्ह, व इलय् हरेक भजन थासय् आः नं वकथं हे नांजाः नि। तर थौंकन्हय् छि बाःया अवस्था गय् च्वं? छगू इलय् मफुत धकाः धाःगु न्यने दु, गय् च्वं आः थौंकन्हय्? गुलि 8 ला 10 ला ति दत जुइ, बाः तसकं मफु। उबलय् जिमिसं बाःयात माया हे मारे यात नु का। हस्पिटलय् 2 न्हु, 25 न्हु ति च्वनेमाल। तर आः वयालि गुगु गुइ छरया अवस्थाय् नं थौं तक नं थःम्हं चले यानाच्वंगु भजनय् न्हियान्हिथं थ्यंकाः चाहिँ भजन सञ्चालन जुयाच्वंगु दु। उलि जूगु हे तःधं थें च्वं। आः बाःया अवस्था आः ठीक हे धायेमाः। थ्व दु नि, गथे कि बाःनं भजनय् गु नां दय्कादीगु खः, खय्‌त ला वय्‌कः च्वसा नं उलि तक हे बांलाः। हजुर। उकथं छि छम्ह संगीत तयादीम्ह, तर व च्वयेगु ज्याय् छि गुलि तक ल्हाः न्ह्याः ले? जि च्वइम्ह व्यक्ति ला मखु। तर सानो, बाःनं नं न्हापां यक्व च्वयातःगु दु, आः झी लभ सङ धाइ, मखु ला? अय्‌नसां दक्वसिबय् बाःया चाहिँ तसकं असिं चाहिँ गुगु ज्ञानमाला भजन। उकी चाहिँ एकदम पपुलर म्ये। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु यात धाःगु, मनया खिति चुइकी, ज्ञानया मत च्याकी, मखु ला? बालं च्वनाच्वनागु छेँ, पिहां धायेवं वनेमाः थें, यमयागु पौ वयेवं वनेमाःपिं सु दइ थें। थ्व दु नि, गु छिसं थ्व खँग्वः जक धाःबलय् छगू म्ये तयाः, व लय् तयाः म्ये हाःगु थें च्वं। हजुर, हजुर। तर गु आः छम्ह छि लय् तइम्ह खः, बाःया म्ये नं उकथं नुगलय् थिउ म्ये जुल। थ्व म्ये थ्व निज्वःति, छि छम्ह लय् तइम्ह खः, तर अय्‌सां निज्वःति एक भचा न्यने दःसा, छकः झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिं सायद लय् ताइ ले कि। थ्व म्ये छकः छु धायेमाः, थ्व म्ये चाहिँ जितः नं, जिं नं लिपा तिनि व महसुस याना। जिं थ्व म्ये ला, अले थ्व गुगु भूमिका च्वयेत सतीमोहन दाइ, बाःपिं नाप नं यक्व सतीपिं, अय्‌सां जिं दाइ धायेगु चलन ला। अले सतीमोहन दाइत वय्‌कलं व बालं च्वनाच्वनागुया पति विषयलय् थ्व बांलाक च्वइदिल कि भूमिका। भूमिका च्वइदिल। थ्व तःधंगु हे छगू, तःधंम्ह कवि जुइवं हे जक नं थुलि बांलाक पिहां वइगु चिज मरु। मरु, मरु। हला? थुके थ्व यथार्थ चिज खँ दु धकाः चाहिँ वय्‌कलं च्वया ब्यूगु दु, तसकं हे वय्‌कःप्रति चाहिँ दु। थ्व म्ये चाहिँ जिगु जिगु धकाः न्यंके बी का ला, थ्व म्ये विषयलय् थ्व नि। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। यक्व यइपुक छिसं न्यंकादिल। खय्‌त ला छम्ह लय् तइम्हय्‌सिनं ला म्ये हाये हाली, तर अथे खःसां बांलाक हालेगु या बांलाःगु सलं हालेगु थःगु थासय् दु। तर छगू इलय् छि संगीतकार छगू। थ्व चाहिँ ओरिजिनल सङ चाहिँ छि योगेश दाइनं हालादीगु खः। उकथं नकतिनि धाःथें नु, गु कि छगू इलय् छितः नं तसकं म्हाइपुक छगू छु जुल, गु कि सः पिहां मवया, सः सुया धाये या, कथि छुं समस्या जुया जू, छु जुया कारण खः? व नं जितः आः नं थ्व भचा प्रब्लम दु थें च्वं, यक्व खँ ल्हात कि, मस्यू गय् थें जुया खः, जिगु थ्व भोकल कर्डय् ला छकूचा बढे जुया, अले व म्ये हाल कि सः फ्यास्स जुइगु का। अले उगु इलय् दइ नि गथे कि आः छिसं उ इलय् नं लय् तयादीगु दु, मज्यूसां नं छिसं बल जफि सः चिसासां नं हारुं लय् तयादीगु दु। उ इलय् दुःख कनादिसँ, गय् यानाः लय् तयादिया? तसकं दुःख ताल का, तर जिं चाहिँ छु थुल धाःसा, जीवनय् गुगु चिज थःके दइ मखु, थःके दतले चाहिँ व चिजया महत्त्व दइ मरु थें खना तायाच्वनी। महत्त्व सीकी मखु झीसं। गुगु चिज झीसे मरइ, अले व चिजया एकदम महत्त्व। तर महत्त्व जुया धइगु चिज सीकां तबि नं जिं थौं तक चाहिँ जिगु याये याये धइगु ज्या चाहिँ याये मखनाच्वंगु दु, जितः उके दुःख ताः। ताकि अले जितः व टाइमय् आः गय् धाःसा जिं न्हापा गुगु तबला थाये न्ह्यः नं बांलाक जिं भजन हे हाले सः खः। जिं पहिला म्ये हाले सये धुंकाः तकं जिं तबला थाये मसःनि। अले जिं गुगु बाःपिन्सं नासःद्यः स्थापना यानाः जिमित स्यनादिल। व हिसाबं जिमिसं सय्कू। अले उबलय् मजां जिं म्ये हालेगु, हरेक भजनय् वनाः जिं मजां म्ये हालेगु। अले आः गुगु टाइमय् जितः थ्व 2-3 वर्ष न्ह्यः थ्व समस्या वल। तसकं थाकु ताल का। व सः नं च्वये छ्वये फइ मखु, अले मसःसां जिं क्वय् स्केलं लय् तयाः या चाहिँ हार्मोनियम जक थाना नं याना उबलय् दुःख ताः। आः अले अपरेसन जुइ धुंकाः चाहिँ यक्व बांलात का। आः बांलात, आः नं भतिभति यक्व खँ ल्हात कि पछि ख्यार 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 मिने यः। छगू धाये गथे कि आखेटल छितः भगवानं स्वइ, छितः भगवानप्रति छि विश्वास दु। धात्थें धाये खःसा भगवानं अन्याय याःगु जूसा गु छिगु व कथं लय् तयेगु सः छि मरु खःसा अन थाय् अवस्था गय् जुइ थें? व ला एकदमै कल्पना याये मफु, मखु ला। आः वया थुलि दुःख। आः ले जितः आः वया चाहिँ छुं नं मतिइ दु धाःसा गुगु जिके दु चिज झन्डै मरु थें च्वं, मखु ला। आः चिज, व चिज चाहिँ जिं सेभ याये माःनि धइगु चाहिँ जितः मतिइ वया। आः जिं न्हापा ला व समय व हे खः, समय नं गन गन थ्यनी थ्यनी, व झीके छुं हे मरु थें च्वं जिके। समयया ले गन गन यनी अन नं वनेमाःलिसे थें झीगु छुं मरु। आः जिं चाहिँ गय् धाःसा न्हापा म्ये हाला, लिपा तबलाय् वना, लिपा नं नाप नाप संगीतय् उलिमछि संगीत तया, तर हालीम्ह गायक ला जि मखु, तर अय्‌नसां प्यपा न्यापा चाहिँ जिं हाला तये माःनि धइगु चाहिँ जितः धयाच्वंगु दु। जिं जितः धयाच्वंगु दु। आः व चाहिँ आः गबलें फुनि थें च्वं, याकनं याये माःगु दु, तर मेमेगु नं उलि हे व्यस्त, उलि हे म्ये रेकर्डिङ सृजना यायेगु चाहिँ एकदम थाकु। आः छगू म्ये दइ, आः उकेत टाइम बीमाल, हानं मेगु वइ, मेगु वइ, उके टाइम बीमाःगुलिं, अले व याये धइगु चिज याये मखनाच्वंगु दु। तर जितः व नं जिगु चाहिँ प्लानिङ दु, छुं याये धइगु। धायेके थ्व प्लानिङ झ्वलय् संगीतय् उकथं छिसं गु लय् जक तयेवं मनूतय्त नुगलय् थ्यू, छगू बांलाःगु हिसाब जुल। जिं न्हापा छगू ज्याझ्वलय् धाइ कि छि छम्ह द यःम्ह छम्ह संगीतकार। गु लय् जक तःसां नुगलय् थ्यू जितः मखु, सारा थ्यू, तर अथे खःसां जिं धाये नि कि छम्ह गु बलिउडय् नांजाःम्ह छम्ह एआर रहमान। द वय्कःप्रति एकदमै नुगः क्वसाः। वय्कलं गु लय् तयेबलय् द वय्कलं म्ये उकथं यः, छि नं वया झ्वलय् झ्वल ला। धात्थें जिं छितः एआर रहमान धकाः धाइबलय् दादा गय् च्वं थें च्वं? मखु, थ्व वय्कः नाप छुं भचा द ज्वःलाः खने दु, व संगीत तइबलय्। अथे सिबें नं जि छम्ह भर्सटाइलिटी संगीतकार पक्का खः धइगु चाहिँ जितः गर्व जू, मखु ला। अले जिं हरेक टाइप अफ म्ये लय् तयेगु चाहिँ जितः छगू आशीर्वाद, नासःद्यःया धाये, छगू आशीर्वाद दु थें ताः। अय् जुयाः नं जिं व जिगु बसय् मरु, तर गय् गय् जुयाः पिहां वइ, पिहां वइ। आः जस्तो सपोज, लिक्क वया धाःगु म्ये तया। उया न्ह्यः हानं जिं मेगु न्हापा व छि भाजु अयो अयो चले जूगु म्ये तया। तर अयो एकदम पपुलर जुइ धुंकाः आः जिं थुइसिबय् हानं बांलाःगु म्ये गथे यानाः तयेगु जुइ धइगु जिं जितः थःम्हं मनय् वइ। तर गनं गनं जितः वइ दु नि, आः नं लिक्क वया उलि हे फेमस, उलि हे यय्कातःगु दु। अले व जक मखुसेंलि जिं छगू भजन विधा धाये, राष्ट्रिय म्ये विधा धाये, आधुनिक विधा धाये, या सेन्टिमेन्टल धाये, या गजलय् धाये, या ठुमरी टाइपको धाये, या पप टाइपको धाये, जिं हरेक टाइपको चाहिँ म्ये यायेत ताःलाःम्ह संगीतकार चाहिँ खः। अय्‌जुयाः जि चाहिँ छम्ह हरेक व ट्युनिङ चाहिँ याइम्ह चाहिँ संगीतकार चाहिँ खः धयाः ताय्‌का का जिं थःत। छि नाप मेमेगु खँ ल्हाये ल्यं दया दनि। हजुर। वय्‌कः थौंया पाहां भाजु खः, लोकंह्वाःम्ह छम्ह वरिष्ठ तबला वादक, छम्ह वरिष्ठ संगीतकार मनराजा नकःमि। वय्‌कः नाप खँ ल्हानाबलय् दिपा लिपा झी नापलायेगु जुइ, पलखति दिपा का। दिपा लिपा लसकुस। थौं न्हाचः धयाकथं छम्ह लोकंह्वाःम्ह, छम्ह संगीतकार, छम्ह वरिष्ठ संगीतकार। वय्कःया म्ये धायेगु खःसा छगू गोल्डन टच धकाः धाःसां ज्यू, छाय्कि वय्कलं गुलि नं लय् तयादी, अप्वः म्ये लोकंह्वाः। नेपाल भाषा उतिकं लोकंह्वाः, लिसें खस भाषा नं लोकंह्वाःसां नं नेपाल भाषा गुलि लोकंह्वाः कथं खः, वय्कः खस भाषा भचा तापानाच्वंगु दु। छितः ज्याझ्वःस हाकनं छकः लसकुस यानाच्वना। सुभाय्। थ्व नि नकतिनि गु धयागु दु, गथे कि नेपाल भाषा गु छि लोकंह्वाः खः, छि बय्बय् जूगु खः, खस भाषा छिगु म्ये आपालं दु। नेपाल भाषा सिबें खस भाषा छिगु यक्व एल्बम नं पिहां वःगु थें खने दु। तर अथे खःसां खस भाषा उलि झी थीगु नगु गु छगू स्टार जुइ मफुगु कारण छु खः? थ्व सही खँ खः। उकिया छुं कारण जिं छुं मखना, मखु ला। थःत व गुलि दइ उलि थें च्वं। तर छगू थुके चाहिँ छु धाये मास्ति वः धाःसा, सुं गुम्ह संगीतकारया, व संगीतकार गुलि ग्यंम्ह खः धयागु चिज चाहिँ अथें खँ जक मखुसेंलि व छगू न्हाय्कं खः। जिगु संगीत नेपाली भाषाया संगीत छकः दक्वं रिसर्च याना न्यनेबलय् गुलि स्ट्यान्डर्डया म्ये दु धयागु चाहिँ उलि सी दइ। जिं चाहिँ उलि चाहिँ च्यालेन्ज धाये फु, मखु ला। तर गय् धाःसा थौंकन्हय् आः झन झनै समय झन बांलाः धायेगु ला, स्यं धायेगु ला, झन झनै बांमलाना वनाच्वंगु थें ताः जितः। ताकि छगू टाइपया म्ये जक, अले हानं उके गम्भीरपट्टि, गुगु आधुनिकपट्टि, गुगुपट्टि न्यनेत आनन्द वइ थें याःपट्टि म्ये नं मिडिया हे नं तापानाच्वंगु खः ला। मखु ला। छगू हरेक हाइकि मनूतय् हानं छगू प्यासन नं मरु थें च्वं। गुगु म्ये भचा आनन्द न्यने धयागु। संगीत न्ह्याइपुगु निमित्त जक मखु। मखु ला। संगीत धयागु ला छगू थज्याःगु चिज खः कि गुगु परमात्मा तक थ्यंकेगु लँपु थें च्वं। शक्ति दुर्गा थें। आः व जिगु बसय् मखु, व नं जिं व जिगु म्ये व दाइनं जिमित गय् जक हाइके याः धाःपट्टि म्ये भयंकर पपुलर जुयाच्वंगु ला खनी सा, जिं मस्यू। जिं मस्यू, उ टाइमय् जि चाहिँ होटलय् नं ज्या याये, रेडियो नेपाल ड्युटी सिधय्काः बहनी हानं जि गजल रेस्टुरेन्टय् ज्या याये का। तबला उ टाइमय्। अले उबलय् जिपिं लिहां वयेबलय् 12 बजे जुइ धुंकी। अले 12 बजे जक चाहिँ 2.5 एफएम धाःगु दु उबलय्, अले उबलय् सिधय् धुंकी, जिं न्यने मखं का, लिपतय् तिनि सिल। आः व नेपाली नं गुलिं स्यूपिन्सं जिगु संगीत न्यने धुंकूपिन्सं जिगु संगीतया दक्व स्यूपिन्सं चाहिँ जितः जिगु मूल्यांकन यानातःगु दु। तर पपुलारिटी जुइ मफु, गय् धाःसा छुकिं छुकिं भचा भचा पनाच्वंगु थें च्वं। क्लिक जुइ थें च्वने धुंक्यू म्येत नं गन गन आः मस्यू, यक्वस्यां जक व ए धयालि पपुलर मजू थ्यंक मखु। न्हापा छकः रेडियो नेपालय् भोइस टेस्ट बेला बेला भोइस टेस्ट काइ। वर्षय् छकः छकः भोइस टेस्ट काइ। व इलामं वःपिं मस्तय्सं, व भोइस टेस्ट ब्यूपिं मस्तय्सं जिगु म्ये हाल। ए, व आज फेरि दिल, व झी रिमा गुरुङं हालातःगु नेपाली म्ये। व म्ये हाल। अले छम्ह गय् धयादी, अले लिपा तिनि का, अले व म्युजिक ला जिगु, संगीत जिगु खः धयाबलय् इपिं छक्क जुयाच्वन का। धायेबलय् मस्यू ला मखु, सिल। छगू गथे कि आः छिगु थ्व संगीतय् छुं खँ ला खया खत। तर अथे खःसां थ्व न्हू न्हू टेक्निक दयेगु ला, न्हू न्हू थुकिं सु संगीतकार, सु रचनाकार या सु एरेन्जर धकाः दक्व सीकेगु अःपु जमानय् नं आः नं झी संगीतकार धायेमाः या एरेन्जर धायेमाः, आः नं व ध्याकुंचाय् लाःनि। व म्ये हाःम्ह छम्ह न्ह्यःने वयाच्वंगु दु। आः नं थ्व संगीतकार धाये, रचनाकार या एरेन्जर तापाःनि। अझ नं व नां काये मयाःनि मिडियां। थुके छिगु गय् दुःख ताः? छु धयादी? समय झन झन डेभलप जुल धाइ। टेक्नोलोजी विकास जुल धाइ, तर सर्जकत झन झन हे ल्यूने, सर्जकतय्त झन झन हे मार, सर्जकतय्त झन झन हे लुमंकेगु दिं वयाच्वंगु थें च्वं। थ्व छगू बांमलाःगु पक्ष धाये जिं। खः। न्हापा जुल धाःसा, छिं स्यू जुइ, अझ झी सिबय् पुलांपिन्सं झन हे स्यू जुइ। झीसं मचाबलय् रेडियो नेपाल न्यनाबलय् सुरु छु धाःसा म्ये सृजना जुइ धइगु चिज, म्ये, पहिला म्ये जुइ। मखु ला। अनं म्ये जन्म, अले संगीतकारं संगीत तयाः गायकं प्रस्तुति याइ जुइ। अले रेडियो नेपालय् छु धाइ, अब यहाँले सुन्नुहुन्छ फलानाको रचनामा, फलानाको संगीतमा, फलानाको स्वर, स्वीकार्नुहोस् धयाः धाइ। मखु ला। आः वयालि छगू न्हापा व टाइमय् चाहिँ गय् धाःसा कार्ट्रिजय् नं सिडी जुइमा दक्व च्वया तइ। च्वया तइ, खः। आः वयालि पेन ड्राइभ धयाः बी, धाङ म्ये बी, अले नं मेल नां याना धाइ, व म्ये छ्वइ, तर व नां दक्वस्यां नं ब्वने लाःगु नं मखु, व प्रोग्राम न्ह्याकीपिन्सं नं सुइ म्ये धकाः दुवाला स्वइगु चलन नं मरयावन। अले इमित नं अःपुगु कथं, अब सुन्नुस् एउटा गाना, आः छकः न्यनादिसँ छपु म्ये जक धयाः म्ये त्वःताबिल। धायेबलय् अले नं स्यूपिन्सं चाहिँ फलानाम्हय्सिया स्वरं म्ये न्यनादिसँ धयाः धाइ ला। मेगु रचनाकार संगीतकार गन गन उलि मछि इजी जुइ मज्यू। ताकि संगीत सृजना यायेत, रचना यायेत महिनौं महिनौं बी फु। छम्ह रचनाकारं म्ये च्वयेत, म्ये च्वःम्हय्पिन्सं म्ये च्वयेत, व म्ये छपु पूवंकेत नि, झीसं थुलि मछि ला खँ ल्हाना। खः। तर झीसं म्ये छपु आः च्वये माःसा च्वये फु ला? मफु नि। मफु। तर उलि मछि मेहनत याना याइगु, अले व म्ये दये धुंकाः संगीतकारं गुलि मेहनत याये माःगु चिज, जिं थन बयान हे याये मफु धाये माः का। छम्ह संगीतकारं सी व चिज। मखु ला, मखुसा जिपिं संगीत तयेबलय् नापं जक च्वनाच्वंसां सी का गुलि थाकुइ उरि का, हला। अले व चिज तःथें सुंक जक तये मजिल नि। नकतिनि छिं धाःथें तुं छगू तये धुंकाः मेपिन्सं यय्क तये माल। थःत यय्क जुइ माल, हला। व हिसाबं थ्व चाहिँ थथे जुइ मज्यू। दक्व थ्व झी प्रोग्राम सञ्चालकपिन्सं थ्व छगू बानी याये माल कि थ्व म्ये सुयागु खः, थ्व म्ये सुनां ल्हायेतःगु खः, थ्व म्ये सुनां हाःगु खः धकाः चाहिँ अले दक्वं व प्रेजेन्ट चाहिँ याये माः। छगू सीके माः अवश्य नं। आम तसकं बांलाः बिचाः खः, झी कलाकारतय्या छगू दुःख कि चाहे च्वःम्ह, चाहे ल्हायेतःम्ह, चाहे गु एरेन्ज याःम्हय्सिं, न्ह्याम्हय्सिनं थःगु गु मेहनत खः उके दयाच्वनी, तर न्ह्याबलें नं छम्ह म्ये हाःम्ह जक थाहां वइगु या म्ये हाःम्ह जक न्ह्यःने लाइगु। उकेत चाहिँ झी न्यंमि भाजु मय्जुपिं, स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं नं छकः वाः चाय्के माल। थ्व हे छगू इनाप यानाच्वना। जिं छिगु खँ का धाये। व जितः नं व म्ये हाःम्ह जक न्ह्यःने लाःगु धइगु आपत्ति मखु। व अवश्य न्ह्यःने लाइम्ह खः। व प्रेजेन्ट याइम्ह खः। न्ह्याथेसां वय्कलं नं कने माल। मखु ला। व अन गायक गायिकापिं न्ह्यःने जुल धकाः जितः छुं हे आपत्ति मरु। व ला थ्व ध्रुव शक्तिया खँ खः। न्ह्यःने लाइगु स्वाभाविक खः, छाय् मलाइ। तर वय्कःपिन्सं स्टेज परफर्म तर मेपिन्सं नं छगू भचासां संगीतकार या रचनाकारपिनिगु उल्लेखनीय चाहिँ यायेमाः। अवश्य, बांलाः बिचाः खः। थ्व हे झ्वलय् गथे कि छि थीथी थासय् ज्याझ्वलय् झायादी, हरेक कार्यक्रमय् वय्कःपिन्सं थ्यंकः यानादी। हजुर। तर थःगु म्ये गु, व डान्स यायेगु टाइमय्, गु हुलाप्याखं हुलेगु टाइमय्, या अन चाहिँ व कथं हे थःगु म्ये व स्टेजय् खनीबलय् व गय् अनुभव जुइ, गथे छिगु म्ये ला अप्वः डान्सिङ नम्बर दु, या व कथं लोक लसय् लाःगु, या ट्रेडिसनल बाजं दुगु दु, परम्परागत कथं दुगु दु। तर व स्टेजय् छिसं न्ह्यःने खनीबलय् थःगु म्ये व न्यनेबलय् गय् च्वं, महसुस गय् तसकं, तसकं खुसी, एकदम खुसी लगे जुइ जितः न्ह्याबलें नि। अले छकः निकः व गथे कि अन अय् टाइमय् गथे कि न्हाचः धाःथें नं वःगु, छिगु म्ये अन स्टेजय् व कथं हालिउ नं जुयाच्वनी। सायद सुं सुं कलाकारतय्सं सायद नां नं मकाः जुइफु। या अय् छुं अथे जूगु दु म्हाइपु? व नां काःसां मकाःसां व वय्कःपिन्सं सीमाःगु खँ खः। मकाल धकाः छुं दुःख नं मरु। मखु ला, छुं चिजयात नि त्वपुयां त्वपुइ जुइ हे मखु। हला। व चिज चाहिँ थःगु तेज व सूर्ययात व जःयात चाहिँ त्वपुयाः तयां त्वपुइ मखु धाये थें तुं। आः व चाहिँ वय्कःपिन्सं सीके माःगु खँ खः। तर मखुसां नं आः गुगु गुलिस्यां नं व जिगु म्येलय् प्याखं वःपिं अल्याख मस्त दु। खः। मखु ला? आः धाये खःसा जितः ला व युट्युब चाय्का स्वयेबलय् छक्क परे जुइ। व लिक्क वया धइगु म्ये ताकि जिमिसं एल्बम हे पिं मकयानि। यक्व चले जुल। गन यक्व यक्व म्ये जिमिसं बिये मबियानि व म्ये। गय् जुया जुल जुल। व जिमि म्ह्याय्पिं गुगु आशिष्मा, अञ्जलापिन्सं चाहिँ न्हापां निकः स्वकः डान्स यात, अले लिपा भिन्तुना, दोची, थ्व सरस्वती दिदी म्ह्याय्पिन्सं नं यक्व प्याखं हुल। व यक्व प्याखं हुला, वं स्वल, वं स्वल, वं स्वल, वं स्वल, यक्व चले जुल। तर अय्सां व मस्तय्सं जिगु म्ये धकाः मसीफु। अय्सां छुं खँ मरु। व म्ये ला पपुलर जुल। पपुलर जू खः नि। तर धात्थें थ्व धायेगु खःसा थ्व लिक्क वया। थुगु म्ये लोकं हुनाच्वंगु खः। यक्व स्टेजय् नं हाना हा। धात्थें थ्व म्ये जन्म गय् जुल सा, गय् याना थ्व तयार जू खः? रत्नशोभायात म्ये छपु माल धइगु खँ वल। रत्नशोभा महर्जन तसकं बांलाइम्ह, झी नेपाल भाषाय् जक मखु, नेपाली नं उलि हे बांलाक म्ये हालीम्ह खः, गायिका। अले रत्नशोभायात माल धकाः अले जिं, निर्मल रत्न शाक्य, वय्कलं म्ये बिल। अले जिं वइत, जिगु म्ये न्हापा व यःसां मयःपं नं उलि हे चर्चा ला, लोकं वाःबलय्, उइसे हानं बांलाक चर्चा वय्क गय् याना म्ये तयेगु, लय् तयेगु धइगु चिज हानं मेहनत याना। तर गुगु जिं न्हाचः धया, सरस्वती माताया, झीगु नासःद्यःया आशीर्वाद, कृपां चाहिँ व नं म्ये उलि हे बांलाक। व मेहनत याना जिमिसं थ्व म्येया चाहिँ जीवित जलम्ये, अरे, जीवित नापं हे जिपिं 11 बजे तक ला गुलि सिटिङ च्वना च्वना, हला, नापं च्वना। गुपति जिमि सल्लाह कथं गथे याःसा बांलाइ धइगु किसिमं अयो बहनी 11 बजे तक हे जिमि यक्व हे च्वना का। ताकि व दुःखयापति मेहनत आः दक्वस्यां नं, अले जिगु जक म्ये मखुसेंलि थ्व म्ये छपु लिपा भविष्य इतिहासय् चाहिँ थ्व गथे राजामति थें नि, थ्व म्ये छौ अयो रूप चाहिँ काइतिनि लिपा इतिहासय् लिपायापिं भविष्यपिं मस्तय्सं ओहो जिमि पुर्खापिन्सं थ्व तक बांलाक म्ये दय्का वन धइगु चाहिँ धाइतिनि धइगु चाहिँ जितः आत्मविश्वास दु। अवश्य छिगु आत्मविश्वास थुकथं बल्लायेमा, छिगु बिचाः कथं हे बांलायेमा, थ्व हे मनंतुना छितः सुभाय् देछानाच्वना। अले थ्व हे खँ दुने छौ उखुन्हु तिनि छुं ई न्ह्यः छि नेवाः, जि नेवाः धइगु यइपुगु म्ये नं तयार जूगु दु। हजुर। झी नेपाल भाषाय् आपालं कलाकार दुथ्याकेगु धइगु किसिमं खँ जूगु खःसा नं छुं छुं कलाकार दुथ्याकाः छिसं व म्ये क्वचाय्कादीगु दु। व म्ये नं यइपुसे फेसबुकय्, युट्युबय् आपाःसां लाइक यानातःगु दु। हजुर। थ्व म्ये अले गुकथं तयार जूगु खः ले सा? थ्व म्ये झी न्हुचिकाजी महर्जनजीं च्वयादीगु, वय्कः कानोपा वडा 18 या चाहिँ अध्यक्ष खः। जितः रोजीया पाखें, रोजी झी श्रेष्ठ गायिका, वय्कःपाखें चाहिँ थथे म्ये छपु न्हुछि दाइया याये माल धइगु खँ जुल। ओहो, म्ये स्वये छि नेवाः, जि नेवाः छि। जिं हानं नेवाः धाःगु शब्द जिगु उलिमछि सलंसः म्ये दय्क जिं नेवाः धाःगु शब्द दुगु म्ये मयानि। अले जितः छाय् नेवाः धयाः धयाच्वनी सिबय् नि, झीसं ज्या यानाः क्यनेमाः। झी चाहिँ खँग्वः नं धयाच्वनी, तर मेगु ज्या मयाइबलय् नि पानाच्वनी। अय्जुयाः ज्या यानागु खः। अले तर थ्व म्ये चाहिँ जितः अझ रेकर्डिङ जुल, तर जिं फाइनल्ली मयाना नि। छिं धयातल। अझ जितः चाहिँ जि ला थ्व ला 30म्ह 40म्ह सिङ्गरत तयाः छौ एकदमै बिस्कं यायेगु चाहिँ जिगु प्लानिङ खः। तर यक्व यक्व थाकुल। अय्‌नंसां 30म्ह 40म्ह मखुसां नं 12म्ह 14म्हसां दइगु चाहिँ जुल। उलि यानाः चाहिँ म्ये रेकर्डिङ यानाच्वनागु दु। अझ जिगु सोच नं गुलि गायक गायिकापिन्सं हाल। आः नं निम्ह स्वम्ह चाहिँ उके थप याना। अले झीसं उकेत जिं पिने पित मबियानि। अले लिपा मिक्सिङ याना। सायद थ्व चैत्र महिना दुने हे, या जूसा फागुन महिना हे दुने हे जिं थुके मिक्सिङ सिधय्काः या भिजुअल यायेगु नं सोच दु। छगू दु नि, नेपाल भाषा ताःई न्ह्यःनिसें संगीतय् दइगु हिसाबं थीथी म्येत पिहां वल। गथे छिगु म्ये गोल्डन टच छगू थीवं म्ये लोकं ह्वयेगु बांलाइ जू थें नं मेपिं नं सुं सुं ला दी, तर अथे खःसां छिसं स्वयादीगु कथं नेपाल भाषी भविष्य गय् च्वं, संगीत ख्यःया भविष्य या कलाकारतय् भविष्य गय् च्वं? भविष्य उज्ज्वल जुइ, बांलाः जुइ, झीसं बांलाःगु कामना याये, बांलाःगु सोच यायेमाः, हला। छाय् धाःसा न्हापा गुलि नं झीसं स्यू कलाकारतय् गनं प्रोग्रामय् वल धाःसा अन बियु ला गन गन, थः अन लँय् तक वनेत नं थःम्हं खर्च याना वनाः नं छुं मदय्कं सितिकं ल्याहां वयेमाःगु अवस्था नं व पुर्खां उलि यानाः तयाः नं झी थौं थुलि ज्या यायेत झी सबल जुयाच्वना। वय्कःपिन्त धन्य धन्य, मखु ला। जिं ला मदया वय्कःपिन्त यक्व श्रद्धाञ्जली दु। तर झीगु भविष्य छाय् दु धायेबलय्, थौंकन्हय् वय्कः न्हापा म्ये छपु जक चले यायेत नं गुलि थाकु। थौंकन्हय् युट्युबया कारण दु, हरेक हरेक दु। गुलिस्यां नं गनं सपोर्ट याइ, गनस्यां नं गनं दक्वसित नं जिं अले चाहिँ छु नये धाये म्वाः। मखु ला? व चिज झीत रक्षा यानातःगु दु थें च्वं। आः झन झन बांलाना वनी, ताकि थ्व समावेशीकरणया, झन झन थुके बांलाक नं याना वन धाःसा झीगु नेपाल भाषाय् छगू हाले थाय् दया वइ। लजगाः कथं या स्यनेगु कथं, हरेक हरेक कथं, मखु ला? अले हरेक मिडिया दु, मिडिया कथं थौंकन्हय् हरेक प्रोग्राम जुयाच्वनी। मनूतय्त अले चाहिँ छु याये धाये म्वायेक ला जुइ थें मताः, झन झन दक्वसित बांलाना वनी धइगु चाहिँ जिं कामना याना। छगू न्यने दु नि थ्व झी नेपाल भाषा संगीत ख्यलय्, गथे कि खस भाषा ख्यलय् गु ज्या याइबलय् हरेक कथं प्रोफेसनल जुयावं, हरेक कथं गु रूपं बीमाःगु नियमत पूरा जू। झी प्रोफेसनल कथं जुया या याके ब्यु धयाः खँ न्यने दु। तर नेपाल भाषाय् आः नं लय्ताय्च्वः या आः नं सितिकं व कथं झीत प्रोफेसनल जुइगु लकस हे मब्यू, वातावरण हे मब्यू धायेगु न्यने दु। छित व गय् त थ्व न्यनादिल गय् च्वं? मखु, उलिमछि थ्यंकल मखु। आः थौंकन्हय् उके नं बुलुं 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 डेभलप जुइगु वयाच्वंगु दु, हला। वयाच्वंगु दु। आः थ्व सितिकं याये मज्यूगु धारणा नं ब्वलनाच्वंगु दु। आः गुगु टाइम हानं छगू छु धाःसा, याइम्हेसि दक्वं थाकु का थ्व, थन चाहिँ याइम्हेसिं नं मांभाय्‌या लागि याये धकाः छगू मन तुना याइ। आः अनयात जक नं दक्वं भार बियालि दक्वं यायेबलय् व म्ये नं मेगु आर्थिक वइपति लँचु मलनाच्वनी। व कथं जुयाः अय्‌नसां आः थौंकन्हय् गय् धाःसा रेकर्डिङ धाइ, गन प्रोग्राम धाइ, एकसित याये मज्यू नि धइगु चाहिँ बिचाः चाहिँ ब्वलनाच्वंगु दु। थ्व लय्ताय् जक जुइ मखु, बांलाइ। अवश्य बांनं लायेमाः, छाय्‌कि थ्व झी हे थ्व मांभाय् खः, मांभाय्‌यात म्वाकेमाः। मांभाय्‌या लागि झीसं गु दुःख सियाच्वनागु खः, तर न्हापासिबें आः मिडिया नं बल्लाये धुंकल, हरेक कथं झी मनूतय्‌त ल्हातय् चुल्लां वये धुंकल, हरेक कथं मांभाय् विकास यायेगु लागि। तर उकिया लागि छि, जि, झी सकलें मिले जुयाः यानामाः, याना फय्‌केमाः। झी ज्याझ्वःस हानं पलख दिपाः का। दकलय् लिपांगु दिपाः धुंकाः हाकनं छकः लसकुस याना छिकपिन्त थ्व सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस। छिकपिन्सं गु थ्व ज्याझ्वःस थीथी व्यक्तित्व, थीथी कलाकार, थीथी नांजाःपिं, व कथंया व्यक्तित्वपिं झीसं थ्व ख्यलय् हयेगु खः। थ्व झ्वलय् थौंया पाहांयात हाकनं छकः लसकुस यानाच्वना। सुभाय्। संगीत ख्यलय् व कथं नांजाये धुंकाः, लोकं ह्वाये धुंकाः थ्व हे झ्वलय् थौंकन्हय् छि छुकी लिमलाच्वनादीगु, छुकी व्यस्त? संगीत धइगु नं झी न्हू न्हू लः बुया वये थें। थौं छगू याइ, हानं मेगु सुंक च्वंके ला छुं अर्थ मन्त, हानं मेगु मेगु ला यानावं च्वनेमाल। अले थौंकन्हय् चाहिँ छुकी बिजी धाःसा जि छगू, जिं थुकियात धाये नेपाल भाषा छगू तःधंगु हे ज्या यानाच्वनागु दु थें ताः जितः, म्युजिक ख्यलय्, संगीत ख्यलय्। गुगु जिमि बा भीमबहादुर नकर्मी, वय्‌कलं च्वयादीगु पति, वय्‌कलं गुगु 8 सालंनिसें नं दबू प्याखं नं यक्व हे स्यनादीगु दु। 42 साल तक। अले दबू प्याखं स्यनादी धइबलय् दबू प्याखं थःम्हं हे, आः जूगु डाइरेक्सन फलाना, सम्पादन फलाना, अथे। उबलय् ला थःम्हं हे बाखं च्वइ, थःम्हं हे स्क्रिप्ट च्वइ, थःम्हं हे दक्व पटकथा, अभिनय नं थःम्हं स्यनादी। अले अभिनय नं थःम्हं स्यनी, म्ये नं थःम्हं च्वइ, संगीत थःम्हं तइ, अले हानं ब्याकग्राउन्ड म्युजिक दइ नि, व नं थःम्हं हे थाना, हला, अयो व याना 8 सालंनिसें बानं प्याखं स्यंगु दु। अले व प्याखंया तक नं म्ये दक्वं दु थें याना, बाया पति आः सृजनात गुगु जिमिसं, अले थुके चाहिँ हानं न्हूम्ह छम्ह कलाकार प्रतिभा पिहां वयाच्वंगु दु, मोहन शाक्यजु। अले मोहन शाक्य व आशा नकर्मी। निम्हय्‌सिगु चाहिँ युगल म्ये जक, जोडी म्ये जक चाहिँ बानं उबलय् नं हे च्वयातःगु पति म्ये जक, बाया जक म्ये तयाः चाहिँ जिमिसं म्युजिक भिडियो हे 8 पु सिधल। 7 पु सिधल, आः 8 पुइ रनिङ। धायेबलय् अले नं व नं जिमिसं व छु थ्व छि थुके अथें चा थथें चा थें मयासें नि, थ्व झी नेपाल भाषाया खः, थथे थथे याना मयासें छुं नं चिज कम्प्रोमाइज मयासें। हला? एकदमै बांलाक म्युजिक भिडियो दय्‌कूगु दु। जिमिसं गुलि म्युजिक भिडियो स्वपु प्यपु चाहिँ रिलिज याये नं। मेगु चाहिँ जिमिसं तइ तयागु दु नि। आः थ्व छगू भव्य रूपं, थ्व छगू एकदमै तःजिक र अले थुलिमछि कास्टिङ सायदै नेपाल भाषाया पहिलो न्हापांया एल्बम जुइ फु थें च्वं। आः थ्व कस्टया हिसाबय् नं, आः उलिमछि म्ये याःगु ला, आः छपु म्युजिक भिडियो दयेत गुलिमाः धइगु चिज थौं लाखं मगाये धुंकल थें च्वन। थौं गुलि दु नि, नकतिनि जिं बिचय् खँ छकः त्वाःदे। हजुर। ओके, क्षमा याना फ्वने। झी थ्व नेपाल भाषा तःधंक धकाः धयादिल, तसकं बांलाः। नेपाल भाषाय् न्ह्याक्व धेबा खर्च याःसां ल्याहां मवः धकाः धाइ, छगू थ्व खँ दु। मेगु कि थौंकन्हय् सिडी भिसिडी जमाना मखु यंगला। स्वयेगु जमाना खः, तर सिडी भिसिडी जमाना मखु। अले गुकथं पिकनादी, गय् यानाः पिकनादी? थ्व नं छगू खँ खः। आः थ्व भिसिडी, डिभिडीया जमाना मखुसां तबि नं जिमिसं छुं प्रति व नं पिकाये। अले मेगु चाहिँ युट्युबपाखें दक्व वनेगु पति प्लानिङ दु। आः थुके दक्वं हे तयार जुइ, म्ये ला दक्वं सिधये धुंकल। म्ये दक्वं सिधये धुंकल, आः थ्व छगू लास्ट टाइम म्ये दु। आः थुके जिं आशा काये, जिगु गुगु मोहन शाक्य, गुगु आशा नकर्मीपिनिगु नं लिपा बांलाः कथं चाहिँ सिङ्गरया कथं वइ धइगु चाहिँ भलसा काये। अले छगू जितः खुसी छु धाःसा, बाया गुगु आः न्हाचः धया जिगु जिगु धकाः हालाच्वन। व नं ज्ञानमाला, स्वयम्भू ज्ञानमाला भजन व अले उके नं दुथ्याः, बल्लम्बु ज्ञानमाला ला जक दुथ्याः, पुस्तकय् जक, सफूलय् जक। तर जिं अडियो पिकना, अले नं भिजुअल, झी मोहन शाक्यजुया हे ग्वाहालि कथं जिमिसं भिजुअल नं पिकना। व भिजुअल जुइ धुंकालि लिपा अले झी थ्व ख्यालि म्येया नं बायो यक्व दु। व नं आः थ्व चाहिँ पिहां वयेत्यंगु। अले थुके चाहिँ जिमिसं भतिचा बृहत् किसिमं चाहिँ पिकायेधुंगु सोच दु। न्हाचः छिं धाःथें तुं यदि उकिं इन्कम जूसां नं मजूसां, रिटर्न जूसां मजूसां, लिपा जस नि, मां बाःपिन्सं ला काय्‌पिन्त, म्ह्याय्‌पिन्त ब्वलंकी नि। इमिसं ब्याहा याये धुंकाः स्वःसां मस्वःसां, काय्‌पिन्त ला ब्वंके माः धाइ नि। उकिं वःसां मवःसां तबिनं थःम्हं फुचाःगु चाहिँ थुलि याये थः मांभाय् खः। अवश्य बांलाःगु बिचाः कनादिल, यक्व सुभाय् दु। थ्व दु नि संगीतय् गथे कि वं वं थ्व रेडियो नेपालय् थ्व संगीत शाखा प्रमुख जुइ दत। थ्व अहोभाग्य गय् यानाः चूलाःगु खः? थ्व नं तसकं हे महत्त्वपूर्ण क्वेसन खः। जितः थुलि गर्व ताः कि गुगु नेपाली संगीतया महर्षि धायेमाः संगीतया नातिकाजी थें जाःम्ह व्यक्ति, शिवशंकर थें जाःम्ह व्यक्ति, तारादेवी थें जाःम्ह व्यक्तिपिं, मखुला। अले मीरा दिदी, मीरा राणा, भूपेन्द्र रायमाझी, वय्कःपिं थें जाःगु पोस्टय् आः जि च्वनाच्वना। एकदमै गर्व खुसि ताः। जि गुगु इलय्, गुगु जिं न्हाचः नां कया, वय्कःपिं ज्या याइबलय् जि दक्वसिबय् जुनियरम्ह जुयाः दुहां वना। हला, दुहां वना जिं सुरुइ चाहिँ टेक बेसिसय् ज्या यानागु खः, रेडियो नेपालय्। गुगु बाःया पासा जितः नां काये मास्ति वः, बद्रीबहादुर केसी। वय्कः मातातीर्थय् च्वनादी। अले वय्कलं चाहिँ, जिमिसं नातिकाजी मार्साब धायेगु चलन दु, नापिन्सं धाःगुलिं। अले अन इत चाहिँ थ्व मचा चाहिँ थन ज्या याके माल धयाः। का छकः न्यने कि न्यने स्वये, थाय् गय् च्वं धयाः। अले भूपेन्द्र रायमाझी, राजु अग्रवाल दाइपिन्सं जिगु टेस्ट काल। अले नातिकाजी मार्साब नं एकदम बांलाः व धयागु खँ वल, अले जितः का कन्हय् नं सःति। इत धयाः अले याना वना, अले जि उके टेक बेसिसय् ज्या चाहिँ गय् जुल, छपु म्ये रेकर्ड जुल कि व नं ओके जुल कि जिं पीरका दां जितः दइ। ए, थ्व गुलि साल न्ह्यः? थ्व वय् 45 साल। 45 साल। 45 साल पाखे। अले व रेकर्ड चाहिँ जुइ न्हिच्छिं वनीगु। ओके मजुल कि व धिबा दइ मखु, खुरुखुरु छेँय् ल्याहां वनी। ला, दुःख मयाः नि। दुःख, दुःख। अया, जीवन यो सुख नं खः, दुःख नं खः। दुःख मजुइकं सुख नं जक नं वइ मखु ला। अले व अथे यायां वं, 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 अले जिं अले तबला विशेष फोकस र विशेष मेहनत यायेमाःगु खँ दु। अले जिं बुलुं बुलुं मेहनत यायां वंबलय् अले न्ह्याम्हेसिगु म्येलय् नं तबला सुरु यात, मनराजा माः नि वन। अन त मनराजा माः, तबला सुरु फलाना माः, न्ह्याम्हेसियां हरेक प्रोग्रामय्, हरेक रेकर्डिङय् व धाये माय्‌क चाहिँ जिं ज्या याना वना। जिगु गय् छिं न्हाचः धाःथें तुं म्ये हालेगु बांलाक म्ये हाले, तबला नं ल्वय्‌क, गायकयात यय्‌क, संगीतकारयात यय्‌क थायेगु नं कम अःपुगु ज्या मखु। मखु। थाला दक्वस्यां नं थाइ। मखु ला? अय् जुयाः अले दक्वस्यां हे मनराजा माः धइगु किसिम धाये माय्‌क चाहिँ जि ज्या याना वं, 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 अले लिपा नं जितः छु मतिइ वल, मचांनिसें जितः संगीतय् यः। जिगु गुलि जिं 8 क्लास ब्वनाबलय् नंनिसें जिं व म्ये बांलाः जुल कि जितः संगीतय् व गनं गनं व ला, तयेगु बानी दु छु जितः। अले लिपा चाहिँ जिं थ्व संगीत नं यायेमाः नि धइगु थःम्हं वाः चाय्‌का। अले लिपा बुलुं बुलुं संगीत नं दक्वस्यां नं यय्‌का हल। अले अन रेकर्डिङय् ज्या यायां यायां लिपा जि गुगु टेक बेसिसं ज्या याना। अले मासिक पारिश्रमिक जुल, अन लिपा अस्थायी जुल, लिपा थायी जुल, थायी नं लिपा जुयाः अले प्रमोसन जुजुं जुजुं थौं थ्व थासय् थ्यन। थ्व आः व दु नि रेडियो नेपालय् व मू थासय् धाःगु मतलब झीसं संगीत शाखाया प्रमुख जुइगु थासय् थ्यंबलय् आः खय्‌त ला उइसां न्ह्यवः नं छुं नेवाःत ला दु, तर आः न्हापा व आः हानं पाये धुंकल कि गु कि आः नं नेवाःतय्‌त भचा अझ तुति सालेगु ज्या झी नेवाः मखुपिन्सं नं यक्व याः, आः नेवाःतय्‌सं गय् याः मसिल, तर अथे खःसा छितः अन थाकुगु अवस्था गय् खः? छम्ह प्रमुख जुयाः छि अन नेवाः मखुपिन्सं छितः गय् किसिमं स्वः? मखु, मखु, जितः दक्वस्यां हे, जिं ला द बांमलाक स्वःपिं हे मरु धइथें च्वं। दक्वस्यां हे जितः उलि हे ला हरेक व्यक्तिपिन्सं, झीगु जाति जक मखु, मेगु मेगुपिन्सं नं दक्वस्यां नं सपोर्ट याः, दक्वस्यां। तर गय् धाःसा व ख्यलय् चाहिँ थःगु नं छगू ल्हाः दइ, थःगु नं छगू बिहेभ दइ, थःगु नं छगू व्यवहार दइ ला। व हिसाबं जितः चाहिँ दक्व दक्वस्यां हे सपोर्ट यानाच्वंगु दु। अब मेगु छगू खँ न्यने, गथे कि आः संगीतय् सनादीगु यक्व दये धुंकल, ई दये धुंकल। थ्व झ्वलय् नेपाः दिं छिसं थीथी थासय् ला थ्यंकादिल जुइ। तर संगीतया माध्यमं छि अले विदेशय् गन गन थ्यन हे च्वं? जि न्हापां 94 लय् बेल्जियम, नेदरल्यान्ड वनागु खः। गुगुं जितः थ्व नं ल्वःमंके मज्यू, जितः थ्व अवसर ब्यूम्ह झी थ्व आः सुर सुधार धइगु छगू दु नि। उकिया नं जन्मदाता खः। नेपाःयाम्ह दक्वसिबें वरिष्ठम्ह सितार वादक हला। जिं ला वय्कः वरिष्ठ जक मखु, सम्माननीय सितार वादक धाये वय्कःयात। तारावीर सिंह तुलाधर। वय्कलं चाहिँ जितः युरोप भ्रमणया लागि, युरोपय् छगू कन्सर्टया लागि जितः ल्ययादिल। अले जि मचाबलय् तारावीर सिंह तुलाधर जि सय्काच्वंबलय् न्ह्याबलें क्लासिकल प्रोग्राम वइ, ओहो, वय्कःपिं नाप थाय् दुसा, वय्कः छकः म्हसीके दस धयाः च्वं हला। लिपा ला अले जि कुपण्डलय् च्वना, तारावीर दाइ नं कुपण्डलय् जुयाच्वन खनी। अले लिपा जि नापलाः वना, म्हसीके दत धयाः नापलाः वना। अले यक्व हे सःतिल, पारिवारिक थें सःतिल, जितः वय्कलं नं यक्व हे माया यानादी। अले लिपा हानं 96 य् नं हानं वना। अले जर्मनी, स्विजरल्यान्ड, बेल्जियम, नेदरल्यान्ड वना। लिपा वय्कःलिसे वना, लिपा हानं जिपिं इटाली, फ्रान्स, जर्मनी, स्विजरल्यान्ड, बेल्जियम हला, अन थ्यंका। लिपा जि सिंगापुर नं छकः वना। थुके चाहिँ व तारावीर दाइया यक्व ल्हाः दु। ल्हाः दु। तर वय्कःयात झीसं नं यक्व सुभाय् देछायेमाः। हजुर, हजुर। छम्ह बांलाःम्ह कलाकार तयार यानादिल, छम्ह उकथं ख्यलय्, संगीत ख्यलय् धाये नां जाय्कादिल, उकथं वय्कःयात झीसं यक्व सुभाय् देछायेमाः। धाये गथे कि सुं फुटबल म्हितेम्हय्सित न्यंसा, जि फुटबल म्हिता म्हिता सीम्ह दु। या गुगुं सुं अभिनय याःम्हय्सित न्यंसा, जि अभिनय यायां सीसां ज्यू, जि अन हे सीसां नं जि ज्यू धाइपिं नं दु। छि छम्ह आः गुगु संगीतकार, उकथं संगीतय् ताःई न्ह्यःने सनाच्वनादीम्ह, छिगु दइनि इच्छा, जि नेपाल भाषाय् थुकथं याये, थथे याये, या छिगु छुं कथं दइनि छगू मनय् छु दु? छि थ्व संगीत छिसं अझ नं याये ल्यं दनि, गज्यू दनि? मखु, याये मानिगु ला यक्व हे दनि। याये मानिगु यक्व हे दनि। यायां वने, यायां वने संगीतया पति आगु जि ला जिं नकतिनि धयानि, नेपाल भाषा जक मखुसेंलि नेपाली नं उलि हे यानावनाच्वनागु दु। खः, खः। अझ ले नेपाली भजन जक मखु, नेवाः भजन नं उलि हे यानाच्वनागु दु। आः जि हरेक विधाय् लाःगुलिं नि, आधुनिक जक मखु, क्लासिकल विधाय् नं उलि हे यानाच्वनागु दु। खः। व हिसाबं जे होस्, थः स्वस्थ जुइमा, थ्व संगीतया चाहिँ सेवा यानावंच्वने दयेमा धइगु जक थुकिं तापाय् म्वालेमा। अले थुकी बांबांलाःगु पति क्रिएसन चाहिँ थःम्हं दय्के फयेमा धइगु। दकलय् छगू आः न्ह्याइपुगु खँ धाये ला छगू न्यने मास्ति वल। गथे कि आः नेपाल भाषा ख्यलय् छि संगीतय् उकथं लोकंह्वाः, व थें नं छि म्ह्याय् आशिष्मा नकःमि नं संकिपा ख्यलय् उकथं लोकंह्वाः नांजाःम्ह हिरोइन खः। तर अथे खःसां मनू थें धाइबलय् व आशिष्माया बौ धकाः म्हसीका ला कि या मनोजया म्ह्याय् धकाः म्हसीका, गय् यानाः म्हसीकादी छितः? थौंकन्हय् ला जेनेरेसन पाय् जुयाच्वन खनी, अथे जुइगु खनी, यथार्थ खः। गथे कि हरिवंश राय बच्चन धाइम्ह इन्डियामा एकदम टपम्ह पति कवि हं। कवि। आः झीसं तक लिपा तिनि सिल, व ला अमिताभ बच्चनया अबु खनी धकाः ला। आः थौंकन्हय् चाहिँ, आः थौंकन्हय्‌पिं न्हू पुस्तां ला जितः आशिष्माया बाः खः धयाः नं म्हसीकी। व नं खुसी लगे जू। थ्व जितः खुसी लगे जू। गुगु अञ्जला नं जुल। जिमि प्रायः परिवारय् जिमि केहेँ मन्जु नं थ्व हे क्षेत्रय् ला, संगीत याइ, तबला थाइ। अले बानं निसें कयाः जि जुल, म्ह्याय्‌पिं जुल। स्वंगू पुस्ता हे संगीत आःतकं ज्या नापं नापं ज्या यानाच्वनागु दु। न्हाचः जिं धया छगू आः बाःया पति गुगु कृति पिहां वयाच्वंगु दु। उकी सोलो म्ये बाःया, सोलो संगीत बाःया नं दु, जिगु नं दु। अले चाहिँ सोलो गायकपिं चाहिँ मोहन शाक्य व आशा नकःमि। अले उकी बाःया म्ये जिं संगीत तयाः आशिष्मां म्हितू वया। धाःबलय् तीन पुस्ता नापं ज्या यानाच्वनागु दु। गौरवया खँ। गौरवया खँ। अब तीन पुस्ता नापं दनि। बाः नं आःतक दनि, मखु ला। धाःबलय् जिमि स्वंगू पुस्तां नापं ज्या यानाच्वनागु चिज चाहिँ सायद संसारय् नं बिरलै जुइ थ्व। थ्व छगू अवश्य थ्व जिमिसं ह्वःताः छगू कायेगु जुइ, लिपा छुं इलय् नापं तयाः छगू खँल्हाबल्हा तयेगु जुइ, थ्व मनंतुनाच्वना। अले दुने छगू न्यने गथे कि आः छि म्ह्याय् मय्जु आशिष्मा नकःमि, उकथं नेपाल भाषाय् लोकंह्वानाः खस भाषाय् नं वन। त उकी नं छुं कथं म्ये नं लोकंह्वाः, संकिपा नं लोकंह्वाः। छम्ह अबु जुयाः धायेमाःसा व संकिपा स्वयेबलय् छि म्ह्याय्‌प्रति गुलि तक गर्व ताः? चाहे नेपाल भाषा जुइमा या खस भाषा जुइमा छम्ह झी संकिपा स्वयादीबलय्। जिगु म्ह्याय् जुयाः जक मखु, नेवाःया म्ह्याय्‌मचा जुयाः जक नेवाःतय्‌सं यय्‌कूगु मखु, जिगु म्ह्याय् जुयाः जक जिं यय्‌कूगु मखु कि आशिष्मा धइम्ह छम्ह व्यक्ति, कलाकार नि, कथं कायेमाल धाःसा नेपाली ख्यलय् उलिमछि नायिकापिं, मोडलपिं दःसां तबिन धात्थें इपिं सिबें छुं हे कम मजुइक यथार्थ रूपं व अभिनय याइम्ह खः आशिषम्ह। जिं गुलिं गुलिं वया म्युजिक भिडियो, गुलिं गुलिं वया अभिनय स्वया। थुलि ज्वलन्त, बांलाक अभिनय याये फु जिमि म्ह्याय् नं धकाः। गुलिं गुलिं चाहिँ हानं गुगु दुःखया पति गुगु अय् सिन नं अय् जुइबलय् नं नि, व सिन स्वये हे मफय्क नं। जिं उखुन्हु तिनि म्हिगः म्हिगः तिनि छगू जिगु न्हू नेपाली एल्बम रिलिज जुल, दुनियाँ एल्बम हे। उके व आँसुसँगै बाँचिदिने धाःपति म्ये जगदीश मालं हःगुलिं अभिनय यानातःगु सुरुइ स्वयेबलय् जिं स्वये मफु का। स्वये मस्वसे जिं बछिले मस्वयेगु का व। व स्वये मफु। व उलि व गुगु उइँया पति थें, उइँ धाये ला छगू, व थः एकदम दुःख परे जुल, फ्वना नयेमाःगु अवस्थाय् उइँ थें, अय् बेवारिस टाइपया भूमिका म्हिताच्वं। जिं ला स्वये मफु, स्वये मिखां ख्वबि वल। धायेले व, अले जिं जक मखु धाइ नं, तसकं जाःपिन्सं नं आशिषम्ह तसकं हे बांलाक हरेक डान्स धाये, वया पति हानं गुगु अभिनय याइबलय् या पति चरित्र दु नि, तसकं हे बांलाः धयाः चाहिँ दक्वस्यां नां कयाच्वंगु दु। व जिं नं नां कायेमाः, म्ह्याय् जुयाः जक मखु। अवश्य नं, छिसं उकथं हे छम्ह नेपाल भाषा ख्यलय् छम्ह कलाकार तयार यानादिल। उकिया लागि नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। झी नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त छि छम्ह कलाकार जूकथं छि छगू छुं हसना छगू सन्देश छु बियादी वय्कःपिन्त? नेपाः च्यानल थ्व सुरु जूगु नं दछि दये धुंकल। थ्व चाहिँ अझ थ्व गबलें दी म्वालेमा। थ्व जक मखु, मेमेगु नं नेवाः च्यानलत वयेमा, मखु ला? ताकि अय्‌नसां थ्व नेपाः च्यानलयात जिगु थुलि शुभकामना दु कि थुया उत्तरोत्तर प्रगति, हला, बांलायेमा, भिनेमा, झी झन दक्व न्हाचः धाःथें छम्ह कलाकार लिपा थ्व च्यानलं नं छगू विशाल प्रोग्राम याये फय्केमा, प्रोफेसनल हिसाबं, मखु ला? दक्व आर्टिस्टतय्‌त नं पेमेन्ट याना, पे याना, मखु ला? छगू अय् किसिमं चाहिँ डेभलप जुजुं वनेमा धइगु चाहिँ जिं शुभकामना बिया। छिसं ई बियादिल, थन थ्यंक झायादिल, थःगु दुःख सुखया खँ कनादिल, थःगु संघर्षया खँ कनादिल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छितः हनाबना कथं चिधंगु झीपाखें मतिनाया चिं छगू देछानाच्वना। छितः थ्व छगू देछाये का छितः। यक्व यक्व सुभाय्। हजुर। यक्व यक्व सुभाय्। सदां थुकथं संगीत ख्यलय् थःगु स्याःचाः प्वंके फय्क, थःगु मेहनत क्यने फय्क, अझ छिगु जीवन बांलायेमा, सुथांलायेमा थ्व हे मनंतुनाच्वना। यक्व सुभाय् देछानाच्वना। अले स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया पाहां कलाकार छिकपिन्सं स्यनादिल, वय्कःया थीथी खँ, वय्कःया न्ह्याइपुगु खँ, वय्कः छुं भचा दुःखया खँ न्यनादिल, स्वयादिल। वय्कः खः भाजु मनराजा नकःमि। थौं तप्यंक धायेबलय् फेस टु फेस छिकपिन्सं खंकादिल। थ्व झीगु सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस। सदां छिकपिन्सं ज्याझ्वः स्वयादिसँ, अले माया मतिना बियादिसँ, हःपाः बियादिसँ, अले मदिक्क नेपाः च्यानल स्वयादिसँ। छुं दःसा जिमित क्वलादिसँ, धयादिसँ, छुं कथं कमेन्ट नं यानादिसँ। थ्व हे धासें थौंयात उजं फ्वनाच्वना, छितः हाकनं छकः सुभाय् देछानाच्वना। छेँय् छेँय् च्वनाः ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं, टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं, नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिन्त हाकनं छकः सुभाय्, सुभाय् दु।